हेलो फ्रेंड्स, वेलकम टू ओडिया फिटनेस। तेबे आपण मानको मध्यरु बहुत सब्सक्राइबर्स और फ्रेंड्स माने कमेंट सेक्शन रे कहिथिले कफ जदी छाती रे जमिछि ताकू केमिति दूर करिवे बा छाती रे जमिथिबा कफ को केमिति बाहर करिवे। तेबे आजिरो उपचारटी आजिरो ही घरोई उपचारटी आपनको बहुत ही हेल्प करिवो। तेबे बेसी देरी न करी चलंतु स्टार्ट करिबा आजिरो वीडियोटी को। ता पूर्वरु ओडिया फिटनेस चैनल को सब्सक्राइब करिकि पाखरे आसुथिबा बेल आइकन टी को बजि दियंतु। मुख्यतः ठंडा हेले आमर कौन होता है ना छाती रे कफ जमी जाए आई कारण आमको बहुत ही अबागिया लगी था। छोट छोट पिला माने मध्य यही समस्या दे गति करथांती। छोट छोट पिला मानन को बहुत ही कष्ट होता है, छाती रे कफ रुंधी दे थाए। तेबे यही सब समस्या को दूर करबा आज रही उपचारटी घरोई उपचार साहाय्य मध्य आपण यही समस्या को दूर करि परिबे। आ आपण को मेडिसिन रो मध्य साहाय्य नबा को पड़िबो नाही। तेबे एठारे मु किछि घरोई जिंस नेइछि आपण देखि पारुथिबे। एटा होछि हमर लूण, एटा होछि हळदी आ एटा होछि गुड़। एही तीनोटी जिंस ही रहिछि आपण को दरकार। प्रथमे आपण गोटे गिना बा गोटे काचर बाउल हो कोनोसी भी गोटे पात्र नै नियंतु। आ एथिरे आपण एही परि भाबरे खंडे गुड़ नियंतु आ एहाकू छेचि कि आपण एहाकू चूना कर नियंतु। यहीपरि भाव में गुड़ को आपण प्रेस करके भल से यार चूना कर नियंतु। तेबे गुड़ आपण छाती रे जमी थिबा कफ को दूर करे बहुत ही हेल्प करिवो। देखंतु तेबे वर्तमान आमर गुड़टी रेडी हो जाए। आम ए नबा किछि हळदी गुंड। फ्रेंड्स, हळदी गुंड मध्य आपणक ठंडा को बा कफ को दूर करिवो। एहा सहित आम तंटी रे मुख्यतः इन्फेक्शन जो हो जाए ताहा मध्य हेबाकू दबनी हळदी गुंड। कारण हळदी गुंड रे एंटी ऑक्सीडेंट बा एंटी इन्फ्लेमेटरी गुण थाए जहाँकि आपणक एही ठंडा बा कफ समस्या को दूर करिवो आ इन्फेक्शन मध्य हबाकू दबनी। तापर आमे नबा किछि लूण। लूण मध्य आपण को अल्प ही दरकार। तेबे एठार देखि परथिबे आधा चम्मच ठु मध्य कम लूण म एठार यूज करूची आ एही सब जिंस को आमे भलो से मिक्स करि नबा। फ्रेंड्स, मेडिसिन टू मध्य एटा बहुत भलो काम दबा आपण मानकू। तंटी रे जमी थिबा कफ को बाहर कर दबो आ आपणकर जो तंटी रे कफ रुंधी दे थाए ताहा मध्य हबाकू दबना। छोट छोट पिला माने मध्य याकू यूज करि परिबे। एथिरे कोनोसी साइड इफेक्ट्स मध्य आसीबो नाही आ देह पई बा शरीर पई बहुत ही भलो लाभ देबो। एही परि भाबरे आपण याकू गोटे मिनिट पर्यंत भलो से मिक्स करंतु जेमति कि तीनोटी जिंस भलो से मिसी जिवो। तबे एही परि भाबरे आपण नियंतु। आउ फ्रेंड्स, मन रखु जदि ठंडा होउछि किंबा कफ होउछि आपनकू आपण गरम क्षीर रे आपण हळदी फुटै कि आपण क्षीर रे हळदी फुटै मध्य छोट छोट पिला को देई परिबे। आउ मन रखु जदि आपण भाबुथिबे कि क्षीर पीले हमर अधिक कफ होई थाए कि फ्रेंड्स क्षीर पीले हमर कफ होई थाए किंतु क्षीर रे जदि आपण हळदी मिसै कि पीबे तेबे जमा बे आपनकर कफ जमिबो नाही आ कफ बाहरी जिवो। क्षीर रे हळदी फुटेकी मध्य आपण पी परिबे। आ तुलसी पत्र मध्य आपण को भलो बेनिफिट देई थाए। जदि ठंडा कफ काश एही सब समस्या देखा देउछि तुलसी पत्र मध्य पिला को आपण चोबेकी खाइबा को देई परिबे। बड़ लोक माने मध्य तुलसी पत्र रो यूज करि परिबे। तेबे हमर एही पेस्ट वर्तमान पाखापाखी रेडी हो जाइछि आ एहा को आपण भल से यही परि भाबरे मिक्स करंतु। तीनोटी जिंस रो आपण भल से आपण जेंति तीनोटी जिंस एका सहित मिसी जिवो आउ हमर पेस्ट रेडी हबो। सेही परि भाबरे आपण भल से एहा को एही परि भाबरे मिक्स करंतु। ए देखंतु रेडी हो जाइछि हमर उपचारटी। एहा को आपण जदी बड़ लोकंकर कफ जमिछि छाती रे तेबे बड़ लोक माने एहा को गोटे चमच नियंतु। आ जदि छोट छोट पिला अछंती आपण मानकर 12 वर्ष रु कम एज तेबे आपण माने आधा चमच एहाकू चुचुमे कि जेमते आपण चॉकलेट खाउछंती विक्स चॉकलेट हेउ किंबा कोनोसी भी चॉकलेट आपण खाउछंती सेही परि भाबरे एहाकू चुचुमे कि आपण खाइ परिबे किंबा एहाकू आपण बड़ लोक माने एहाकू
भल आपण गोटे चामच पियंतु आ तुरंत आपण टिके उषुम पानी आपण पी नियंतु। एहाकु पीवा द्वारा आपण छाती रे जमिथिबा कफ संपूर्ण रूपे बाहरी जिवो आ आपण को आराम मिलिबो। निहाती भाव में आप ट्राए करूँ। बेसी किसी जिनसर दरकार नहीं, घरोई जिनस आपणकर रही प्रॉब्लम रो सॉल्यूशन मन रखु। छोट छोट पिला 12 वर्ष जदि तौक आपको तेज आप अधा चामच यार उपचार करते, यही उपचार टी नियंतु। आदि आप बड़ आपणकर एज 12 वर्ष अधिक तेबे आपण माने यहाकू गोटे चामच फुल एहीपरि भाव में गोटे चामच को आपण पार्टी भल से कଳରେ जाकी नियंतु। आ यहाकू चुचुमिकी आपण खाइबा द्वारा आपण छाती रे जमिथिबा कफ संपूर्ण रूपे दूर हेबो। एहा सहित आपण यहाकू खाइबा तुरंत परे आपण किछि उषुम पानी नख उषुम पानी को आपण पी नियंतु। देखिबे आपणकर कफ जमिबो नाही आ जो भी कफ जमिथिबो ताहा बाहर को बाहर जिवो। आशा करुँच भिडियोटी आपको भल लगी, बहुत ही भल बेनिफिट यही भिडियोटी यही उपचारटी आपको देव। यह सहित आपणकर कौन साइड इफेक्ट्स आसो ना। आम जहाँ भी आम चैनल माध्यम आपण मान भिडियो प्रस्तुत करूँ ताहा आम एक्सपीरियंस करूँ, प्रथम निजे यूज करूँ, बेनिफिट हेले ही आपण मान भिडियो नहीं आसू। ताहाकू आपण किपरि यूटिलाइज करेंगे बा किपरि व्यवहार करेंगे ताहा आपण मानकर रेस्पॉन्सिबिलिटी अटे। सेथिपय आमे कौनसी प्रकार दायी नुह। आ मन रखंतु एही उपचारटी आपनको सखाळे आ संध्या बेले 2 थर दिन को करिवार अछि। दिन को 2 थर आपण जदि एज आपणकर अधिक तेबे आपण गोटे गोटे चामच सखाळे आ संध्या बेले नियंतु। आ जदि आपणकर 12 वर्ष तळक आपणकर एज तेबे आपण अधा अधा चामच सखाळे एवं संध्या बेले नियंतु। आगु को सब बेले एमती फिटनेस वीडियो देखिया पई ओडिया फिटनेस चैनल को सब्सक्राइब करिकि पाखरे आसुथिबा बेल आइकन टी को बजे दियंतु। वीडियो टी को लाइक कमेंट से निश्चित करंतु। से पर्यंत मु रहिली स्टे फिट एंड स्टे ट्यून फॉर माय नेक्स्ट वीडियो। बाय बाय।